नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खानवाण खां ख़बर ॾींदा हलूं त सिंधी मीडिया तरफां मुक़ररु कयल सकाफ़ती ॾियारे ते मदनी एक्शन कमेटी तरफां सदर डॉक्टर शफ़ीक अल रहमान कुंदर, रईस तुफ़ैल खुशक, राशिद कलोड़ो, सज्जाद सहतो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में रैली कढी, जंहिंमें वॾे तादाद में माण्हुनि शिरकत कई ऐं लाइब्रेरी ते कब्ज़ा नामंज़ूर, सरकारी मिल्कियतनि ते कब्ज़ो नामंज़ूर खानवाण घुरे थो। लाइब्रेरी शागिर्द घुरनि था लाइब्रेरी जा पेनाफ्लेक्स खणी एहतजाज रिकॉर्ड करायो ऐं लाइब्रेरी जे बहाली जा ज़ोरदार नारा लगाया विया। मदनी एक्शन कमेटी जे अॻुवाणी चयो है त खानवाण जी लाइब्रेरी बहाल करे शागिर्दनि खे लाइब्रेरी जी सहूलियत ॾिनी वञे। यादि रहे त खानवाण जे पुरानी सरकारी अस्पताल खे अपग्रेड करे ॿिए हंधि मुंतकिल कयो वियो आहे। इहा पुरानी बिल्डिंग लाइब्रेरी लाइ मख़सूस कई वई हुई। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़